सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपोनिधि जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणालाल महाराज की जय। पारसमणि जयराम महाराज की जय। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। गुण गाई आवडी हेची माझी सर्व जोडी। न लगे मुक्ती धन संपदा, सत्संग देई सदा। तुका म्हणे गर्भवासी न सुखी घालावे आम्हासे। गुरुर ब्रह्म गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा। हा, हा। गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गोपाल कृष्ण भगवान की जय। ओ चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, अरे भाई वा। दानशूर बामणालाल महाराज, बोल भाई बोल, तपोनिधि जेतालाल महाराज, हवने हवा। पारसमणि जयराम महाराज, बोल रे बोल। बाल ब्रह्मचारी तपोनिधि रामराव महाराज, हा, हा। येंदे चरणी नतमस्तक मेलन, अरे भाई। येंदेर आशीर्वाद लेताणी हवने। भजनेन करूचु सुरवात। अरे वा। अन भजनेन करा रे सुरवात। सुरवात। अरे वा। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, बोल, बोल, बोल। तपोनिधि जेतालाल महाराज, हवरे, हवरे। दानशूर बामणालाल महाराज, हवने। पारसमणि जयराम महाराज, बोल, बोल। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज, वा, वा। येंदेर चरणी नतमस्तक मेलन, हा, हा। येंदेर कुटेलार आशीर्वाद लेताणी। शाबास। भजनेन करा रे सुरवात। भजनेन करूचु सुरवात। सेवालाल महाराज की। विशेष प्रकारे हा। हमारे माथेम वजाळो पाडेवाळ, बोल, बोल, हमारे बुद्धीन चालना देवाळ, हवने हवे। गुरुवर्य हा। हरिदास महाराज, रेवाळ वसाली, हवे, हवे। विशेष प्रकारेर हा। जयराम महाराज संस्थान, बोल, बोल। राजगड, हवे। आतेर रायसिंग बापू, हा। येंदेर आशीर्वाद लेताणी, वा रे वा। येंदेर चरणी नतमस्तक वेताणी, बोल, बोल, बोल। चालू विषयेन करूचु रे सुरवात रे। सुरवात रे। अन भजनेन करा रे सुरवात रे। सुरवात रे। आहो, म बोलेवाळो समाधान महाराज, हा, हा। रेवाळ झरंडी। बोल, बोल, बोल। विशेष प्रकारेर हवा, हवा। हमार साथीदार जिलकरी हा, हा। माणिक जाधव रेवाळ झरंडी। हवा रे, हवा। ओरे साथो साथ वसंता हवा। राठोड रेवाळ झरंडी, हल्ली मुक्काम पातूर। बोल, बोल। ओरे, बोल। साथो साथ विनोद जाधव हवने, हवा। रेवाळ झरंडी। हा। हमेन सहकार्य करेवाळ बोल, बोल। दशरथ गुरुजी रेवाळ गावंडगाव, हा। हल्ली मुक्काम मंगरुळ पीर। शाबास। ओरे साथो साथ हा। ग्राम पंचायत झरंडी, वा। आतेर संतोष जाधव। हा। ये सुद्धा हमारे उपस्थित सभेन हा, हा। हर कार्यार माई, हर त्योहारेर माई, बोल। नालवादक श्रावण सुतार हर कार्यार माई सहकार्य करच सदरेन। बोल भाई, बोल, बोल। हात जोडू म नाने मोठेन रे। हात जोडूचु म नाने मोठेन रे। म काई कवि छेनी, म काई ज्ञानी छेनी, छेनी, छेनी। म काई पंडित छेनी। अरे भाई। वेडे वाकडे भजन रूपेती, बोल रे बोल। बोबडे बोलेती, हा, हा। भजन रूपी सेवा करूचू। हा, बली, हा। आनंदेती सामळजो सेवेन। बोल भाई, बोल, बोल। हात जोडूचु म नाने मोठेन रे। संस्कार पाडेवाळ याडी तमच। बोल भाई बोल। भाजी श्रेष्ठ करन देखेवाळ याडी तमच। हा रे, हा। एके घरेर दी घर करेवाळ याडी तमच। बोल, बोल। आज हेरी जो याडी घरे दारे मारो। आन सामकी याडी नाही कमातो ना मारे। आजच्या ठळक बातम्या। मोटो छोटो पिसणू लागेच समाजेन काई। हा। विज्ञान समाज वेगो छ। अच्छा। के ज्ञानी वेगो, पंडित वेगो। वेगो। करताणी, हा, भजन रूपी सेवा करू छु, बोबडी बोलेती सेवार माई कती अपुरू पड जायू। हा। म तमारो छोरा छु, कनेरो छु करताणी। हा। अशे प्रेमेती तम जाण लीजो। जरूर। अशे तराती विषय सुरुवात करू, सुरुवात करू। हम छा रे अज्ञानी, तू छी रे सुज्ञानी। शरणेम मातो मेलूनी न बुद्धि आची दे दानी। ए, वा रे भाई वा। तारे बिना हालेनी ए झाडेरो रे पान, घडी करा तारो। घाडे बाळा रे, तारे भरोसे बा। आ, पोसे बाळा रे। गणनायक हो तारे। आ, न धरी उदासन सेरी पुरी करयासन। तोपा मेलू विश्वासन हमेशा पुटे लार रेसन। काळ रूपी न होटो दबा देस घडी। गणनायक तारे भरोसे बा। माथेर माई बजाळो पाडेवाळो तू छी। तू छी बा। करता करविता तू छी। तू छी। माझ्या बळेनी मी नाही बोलत. सखा भगवंत वाचा तयाची. बोलावाळो तू छी भगवान, हा, हा। तारे आधारे बोलावाळो तू छी करन, हा। तोन विनंती कीदे, विनंती। कीदे। न धरी उदासन, आहा, सेरी पुरी करयासन। ए, हा। तोपा मेलू विश्वास हमेशा पुटे लार रेस। ए, वा रे भाई वा। काळ रूपी कुंभवेरो हेन हटा देस घडी। गादीवाळा रे तारे। एन दबावाळो तू छी, काळेरे जाबडे माई बेटेचा। हा वा। एन हटावाळो तू छी करताणी तोन विनंती करेचा प्रभु। हा वा। न धरी उदास सेरी पुरी करास। हा वा। आशावाळेर आशा पुरी करावाळो तू छी। तू छी रा। हमार बळेर काई छेनी। छेनी। सूत्रधारी, सूत्रधारी। हा। बावली नाचे भिंतरी। शाबास। कळसूत्राची दोरी ना कळू दे पारता। हा वा। अशे मेरो भाग छ करताणी। हा। तोन विनंती कीदे, विनंती। कीदे। अरे, अरे, नारायण तारो करा गायन। हा, हा, हा। थाळी नंगारा भजन, तारो बोला भजन। ए, वा रे भाई वा। रात दन नामेरो रे करू गुणगान गाई। पोसेवाळा रे तारे भरोसे बा। प्रभु नंगारा तारोच। तारोच रे बा। झांझ तारच। तारच। थाळी तारच। तारच। हा? हावा। अन बोलेवाळा हमार। हावा। तार आधारेती बोल रे। बोल रे, बोल रे। हा? हावा। बोलावाळो तू छी। तू छी बा। बुद्धीन चालना देवाळो तू छी। तू छी रा। करताणी तोन अर्जी करा प्रभु। हा। ए गाडीन झोकेती लेजो, झोकेती। लेजो। अरे, अरे, नारायण तारो करू गायन। हा? थाळी नंगारा भजन, तारो बोलू भजन। ए, वा रे भाई वा। रात दन नामेरो रे करू गुणगान गाडी। पोसेवाळा रे। जन्मदाता छ। छ, छ। पण पालन पोषण करेवाळो तू छी। तू छी रा। आत रखाडेवाळो तू छी। तू छी बा। आतेती बठाडन ले जावाळो तू छी। तू छी। करताणी तारे आधारेती गावाळ छा। हा वा। तारे आधारेती आतेती बोलताणी जावाळ। जावाळ छा। हा वा। करताणी तोन अर्जी कदी अर्जी। बुद्धीरो दातान तारे हाते मसतान। आहा। सरळेमा मेलू छू मातान आचो मार्ग बता। ए वा रे भाई वा। अनाडी समाधान घडी कर ध्यान, घडी कर ध्यान। अशा तराती तोन विनंती किदे। किदे, किदे। भगवान, हा, कती तरी छी। छी, छी। कती हमारे बुद्धीन चालना देवाळो छी। छी। करताणी तारे आधारेती बोलेवाळा छा। बोलेवाळा छा। तारे आधारेती चालेवाळा छा। हा वा। करताणी बुद्धीरो विकास करेवाळो तू छी। तू छी रे बाप। बुद्धीन चालना देवाळो तू छी। तू छी। करताणी तोन विनंती कराचा, विनंती कराचा। करताणी जगतगुरु सेवादास समाजेन वजाळेर माई, समाजेर माई भजन पूजन कीर्तन काई रही मालम न र। न र। सारी वातेरो वोरो आधार ले ताणी, हा। आज ताणी समाज जते लग चांस हुर्या छ वते ताणी। हा बा। ओन अर्जी किदे, अर्जी। किदे। घडी घडी करा तारो ध्यान। आजो यार भीमारो नंदन रे। घडी घडी करा तारो ध्यान। ओ, घडी घडी करा तारो वेळोवेळी करा तारो। आ, काई गोडी तार वाणीमा। जसो अमृत भरो नुळीमा। नाक नाक खाल रदाळेमा। घडी घडी करा तारो। आ, काई गोडी छ तार वाणीमा। जसो अमृत भरो नुळीमा। नाक नाक खाल रदाळे। वेळोवेळी करा तारो। जगतगुरु सेवादास महाराजेन प्रार्थना करेर छ। हा वा। मेरे भाइयो समाज, हा। चमत्कारे शिवाय नमस्कार करेनी। करेनी, करेनी। काई न काई वताणू लागिय। हा वा। जना समाज आज धावपळ करोच। करोच। समाज ओर प्रबोधन करोच। करोच। समाज ओर जय जयकार करोच। हा, का? हा। कष्ट किदो, मेहनत किदो भरपूर, हा। भक्ती कठोर किदो करताणी, हा। मनेन ठाम ठोक भांदो, हा। करताणी जगभर कीर्ती रेगी, कीर्ती। रेगी। बुद्धीन चालना देवाळो ऊ छ करताणी ओन अर्जी करा, अर्जी। दिनो शब्द छोरा चिंगर्यान। बाळो हालिया 12 महिनामा। काई सत तारे अंगारे। वेळोवेळी करू तारो। आ, दिनो शब्द छोरा चिंगर्यान। बाळो हालिया 12 महिनामा। काई सत तारे अंगारे। घडी घडी करा तारो। सेवादास महाराज। हा। नरसिंग वडत्या। हा। सेवादास महाराज कचो छ क पको छ। हा वा। एन जाणे सारू। जाणे सारू। एक काईतरी ले सारू। हा। छोरान बाईरो बानो पेराताणी। हा। अन लेगो, लेगो। 12 बरस वेगे बापू। हाव, येन बाल बच्चा छेनी। संतान छेनी, संतती छेनी। हाव। आंधळो खुळो येरे पदरेर माई नाक। जगतगुरु सेवादास मनेर माई हास लिदो मेरे भाइयो। हाव। का ऊपर भाटा फेकरो छ न हेट मातो का मांडरो छी? का मांडरो छी? पण हटो, हटो लोगोर माटी। हाव। हा? हा। नरसिंग बड़त्या मानो कोनी। गुरमीर माई रह। हाव। हा? हा। म छूं तो काई कोई छेनी। छेनी। हा, हा। 12 गाडी जादूवाळो मनक्या। मनक्या। सेवादास महाराज। हाव। धुळी माईती अंगारा लिदो। लिदो। अन ले नंतर। हा। अन जो कलागो 12 मिनार माई पाळणो हाली। पाळणो हाल जाय कला। जगतगुरु सेवादास महाराज। हाव। छोरा छोरी किदो, छोरा छोरी। किदो। घडी घडी करा तारो। वेळो वेळी करा तारो। आ बारी बायरो बेटाडू मरेने। मरेन वेगे तीन दन। सर्जित किदो मुये मारा। घडी घडी करा तारो। हमारे चालू विषय ऊपर। हा। प्रेम निवृत्ती राठोड, राहणार हुडी। हा। ए भाऊ सामुती 101 रुपया, तंटा मुक्ती अध्यक्ष, सॉरी, तंटा मुक्ती अध्यक्ष रेवाळ हुडी, येंदरे सामुती 101 रुपया, दिनेश जाधव रेवाळ हुडीकर, येंदरे सामुती 101 रुपया, बापू टीव्ही चॅनल, श्रावण सुतार ढोलगी सुंदर बजारोच करताणी, येंदर बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताणी जगतगुरु सेवादास महाराज जागे पर थामो कोनी। कोनी। जगभर फरो। फरो। पण कार्य करतो गो, कार्य करतो गो। बारी बायरो बेटाडू मरेन। मरेन वेगे तीन दन। हा, हा, हा। सर्जित किदो मुये मारा। घडी घडी करा तारो। मसोबा वेतडूर। हाव। काटो काढ मेलो। काढ मेलो। सेवादास महाराजेर लदणी फेरी जारी। हा, जारी। हा, वेतडू मरण पडो सेवादास महाराजेन। हा। मालम छेनी। मालम छेनी। बारी छोरी जगतगुरु सेवादास महाराजेर पगेर माई मातो टेकी। हा। जगतगुरु सेवादास महाराजेर मुंडे माईती शब्द निकळे मेरे भाइयो। हा। जो तारो चुडो अमर रिय करता। अमर रिय कला। लोक मुंडेर माई आंगळी नाकली जाय जगतगुरु सेवादास महाराज। मरण पडोच ना अमर किमेती रिय। अमर किमेती रिय। हा। तीन दन वेगे वेतडू मरण पडोच। पडोच। हा? हा। ज्वालामुखी वायरलेस ती कळा दिनी। कळा दिनी। हा? हा बा। मुये मट्टीन जीवतो कर जगतगुरु सेवादास। कर, कर। सेवादास महाराज, हा। तमारो हमारो कार्य का कोनी आछो कर। हा, कर। करच पण नीती ममता जागे चाव, जागे पर। चाव, चाव। येडी आरे जारे शिकारीन। आया उचेरो सोबते। ए, हा, हा, हा। बचा लिदो मोरेरी मोरे। घडी घडी करा तारो। गोरमाटी लोक सुरुवातीती थेटेतीच। हावा। शिकार येड करते हिंडच। हावा। अन आबी करते हिंडच बिचारे। हावा। पण जगतगुरु सेवादास महाराज को। हा। मनी तमारे लार लार आये दो। हा, पहिले दनवळा करते ते शिकार, अब रातवळा करे लगे। नाईट एंड कर रहे मेरे भाइयो। हावा। करताणी जगतगुरु सेवादास महाराज लार लार चलो गो। चलो गो। अन जेवढी येडिया जको, हा, मोरेरो हाका किदे। हावा। मोर लाई लाई वेगो, वेगो। पाणी पाणी वेरो। वेरो। अन बापूरे गोडे कन धाटो। धाटो। बापू कन धाटो जसी। हा। जगतगुरु सेवादास महाराज। अरे भाई। गोडे हेट बचाल। जपाळ लिदो। हा वा। अन जपाळे नंतर। हा। अन येड्या बोलते ना बापू। हा। एवढी मोर आय छेनी। हा वा। जना जगतगुरु सेवादास महाराज। हा। खोटो बोलो। बोलो। हा? हा। एवढी कोनी आय। प्राणी मात्रा दया करे वाळो। हा। हा? जीव हिंसा न करे वाळो। शाबास। जगतगुरु सेवादास महाराज। हा। तमारो हमारो कार्य करच। करच। पण। हा। जागे पर नीती ममता जागे चावच। चाव, चाव। जना उ वात वच, उ वात। वच। नी तो सारी छोडछाड करे लाग, भजन पूजन कशासाठी माणसात माणुसकी येण्यासाठी। मनक्या कन काई लायकी छ, मनक्या कन काई चलाकी छ। छे। जन्म दुबार मळेनी, एक वेळा मळोच। मळोच। एन सत्संगेर माई लगाल। हाव। एन कामी लगाल। लगाल। करताणी भजन को भजन। हो। मान। रे मान बाबा, अब तरी मान। साधु संत केरे जे पर काढ ध्यान। गमा दियो वेळ, लाग कोनी मेळ। अब कोनी बच कर कळेवाळो, जीवडा माटीम जायेवाळो। अरे मान रे मान बाबा। साधु संत केरे जे पर काढ ध्यान। हा, हा। ए गमा दियो वेळ, लाग कोनी। बाबा कोनी बच कर कळेवाळो। ए मान रे मान बाबा, अब तरी। साधु संत केरे पर काढो ध्यान। ए गमा दियो वेळ, लाग कोनी। अब कोनी बच कर कळेवाळो। जीवडा माटीम जायेवाळो। मान रे मान। हा, अब तरी मान रे मान। मान रे मान, अब तरी मान। मान। साधु संत जपी तपी केरे जे पर रखाड ध्यान। रखाड ध्यान। गमा दियो वेळ। हा वा। लागा कोनी मेळ। मेळ। अब कोनी पच करा कळेवाळो। ना कळेवाळो ना। जीवडा मटीम एक दन जायेवाळो तो जाये वाळो। नसलेली बाबा गमा दिस घडी। तारी रे माई तारी लाग जाय गाडी। ए वा रे बाई। पच किस काई करू, ढिले विय स्क्रू। हा। ये झाडेरो पान पिळो कळेवाळो। साधु संत केरे पर काढो ध्यान। हा, हा। गमा दियो वेळ, लागा कोनी। अब कोनी बच करा कळेवाळो। जीवडा माटीम जायेवाळो रे। नसलेली। हा। एर घरेम अंगार घाल। घाल। ओर घरेम अंगार घाल। अंगार घाल। सारी सत्यानाश करलीस। करलीस। पण उठेवाळो लखरोच। हा वा। हा, ओरखन लिखाण चालूच। चालूच, चालूच। दनेम काई खोटे काम किदो। हा, ओरखन कतराक आछो किदो। हा वा। केर केर बला किदो। हा। सारी ओरखन झडती। चालूच, मंडारोच। आखरी, आखरी। हा वा। लिखाण चालेवाळो, चाले वाळो। नसलेली बाबा गमा दिस घडी। तारी रे माई तारी लाग जाय गाडी। पच किस काई करू ढिले विय स्क्रू। झाडेरो पान पिळो कळेवाळो। गमा दिया। टाइम चलो जाय। चलो जाय। करताणी बाप दादा खेणावट के। हा। अगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झकाझोल। बचपणो रमतेम चलो जाय। हा वा। जवानीम जो वेळ वेतो, जो क्षण वेतो। हा। ई कुचिनीम चलो जाय। चलो जाय। लावा बेलीम चलो जाय। चलो जाय। अन बुढापणेर माई। हा। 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 कोई कन बेसे द कोनी। कोनी। हा। हा वा। एसटी महामंडळेर जरगी, हा, तो कोई जागा देवाळ छेनी। छेनी, छेनी। मार लकडी कछ रे। हा वा। थुकेन जागा कमी पडी। कमी पडी। पिळो पान। हा। एक दन गळेवाळो मेरे भाइयो। गळेवाळो छ। करताणी। हा। लाख मोलेरी तोन मळी सवलत। हा। मनक्यापणेरी आता कमा किंमत। अरे भाई वाह। डूब जाय दन और पड जाय रात। हा, हा, हा। मातेरो धन हेटा ढळेवाळो हे। आने की। बार बार नहीं आने की। हा वा। पुन्हा पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। पुन्हा पुन्हा आवाळ छेनी। छेनी। करताणी संत कछ। लाख मोलेरी ना मळी सवलत। मनक्यापणेरी आता कमा किंमत। डूब जाय दन, पड जाय रात। मातेरो दन हेटा ढळेवाळो। गमा दियो वेळा, लागा कोनी मेळा। अब कोनी बच घर कळेवाळो, जीवाणा माटी हमारे चालू विषय ऊपर सेवादास कलापत मंडळ आर्णी खुर्द श्रावण सुतार येनुन खूब सुंदर नाल बजारेच करताणी येनुन 101 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, वेळ गमा दिया। दिया। मानगे जेर मंदिर भंदागे। भंदागे रा। सामळगे जेर भलो वेगो। भलो वेगो। हा। हा। जे सामळेच कोनी। हा। जेर कती मेळेन मेळ छेनी। छेनी, मारण हिंडरेच केवढी। एकले एकले फटकते हिंडाचा। हाव, हाव। एकले एकले धाटे हिंडाचा। शाबास। करताणी मेरे भाइयों। हा। मान जाओ। मान जाओ रे, मान जाओ। सेवादास महाराजेर गोरचो सामळ जाओ। सामळ जाओ। कतीतरी। हा। अरे तमेन। हाव। जिल्हा स्तर ताणी पूछेर छेनी। छेनी। वो ताणी नाम कमाओ मत। कमाओ मत। वो ताणी नाम कमाओ मत। आपणे तालुका ताणी तरी नाम कमा जाओ। कमा जाओ, कमा जाओ। वो ताणी न कमार भी है। हाव। कम से कम आपणे सर्कलेर माई। हाव। होता तरी माटी ठीक ठाक छ बा, खूब सुंदर छ, खूब हा, आचो छ। आचो केई करताच। हाव। आचो केई चालो ताणी तरी नाम कमाओ। कमाओ। हाव। वो ताणी न कमार भी है। हाव। तो आपणे तांडे पुरता तरी कमाओ। कमाओ। हाव। कोई तरी व्यक्ती केई चाल। केई चा हमार तांडे आचो र भाकर। हा? हा। कत भाऊ का छेनी का, गैरहजर का छ? का छ? हा? हा। कोण आठवण करी चा। कोई ध्यान करी चा। हा, आठवण करी चा खरा। हा। वो ताणी न तमे नाम कमार भी है। हा। आपणे भाऊकीर माई तरी आचो रे जाई चा। आचो रे जाई चा। हा? हा। नी तो बाहेर घर कार्या। हा। पठ्ठा ताला लो ठोकन न जाई चा। न जाई चा। वो ताणी नाम कमार तयारी करो, तयारी। करो। मालम छेनी काई रावळे राखीसो। शेत केत हिंडवो ना आसो कसो। ए हा, हा, हा। लाल छेरी बाई ओरी मुंडी कटाई। हा, हा। लंकान राख लगायवाळो। मान रे मान, बोलाया तरी मान। हा। साधू संता के ओ बाला काळो ध्यान। अरे मेरे भाई बाबा, गमा दियो वेळा, लागा कोनी मेळा। अब कोनी बच घर कळेवाळो। जीवाणा माटी मा जायवाळो। ए, मालम छेनी काई रावणा राखीसो। ए, वा रे भाई वा। शेत केत हिंडवो ना आसो कसो। ए हा। लाल छेरी बाई ओरी मुंडी कटाई। हा, हा। लंकान राख लगायवाळो। मान रे मान, बोलाया तरी मान। हा। ए साधू संता के ओ बाला काळो ध्यान। अरे मेरे भाई, वाह, वाह, वाह। ए गमा दियो वेळा, ए लागा कोनी मेळा। अब कोनी बच घर कळेवाळो। जीवाणा माटी मा जायवाळो। हा। देखो रावण। हा। बदकाम कीधो। कीधो। हा? हा। छाती काढन चालो। काढो। हंकार दाटगो। हा। सोनेर लंका जळजळ कीधी। कीधी। पण हा। दर्शक बातेती हा। गर्व अभिमान आवगो मेरे भाइयो। आवगो, आवगो। लंका सोनेर झळझळ कीधी जेर। हा, राख वेगी। राख रांगोळी वेगी मेरे भाइयो। हा। भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं। छ पण। हा। दमेती बचवती। हा वा। दमेती काम करच करताणी। हा। वो ना। हा। कार्य किदे, हा। बद कार्य किदे करताणी आज बदनाम वेरोच। वेरोच। और जे किदे का कोई? हा। ईज कोनी? हा। हरण्याकशुप घणो मारो बड़ाई। हा। प्रचार किदो गाम। शाबास। मार नाम वावा करे सारू। करे सारू। हर जगेर माई कोई छेनी, दुनियार माई। कोई छेनी कलागो, माती मोठो कोई कोई छेनी। हा। पण, हा, भगवान की लाठी आवाज नहीं देती। देती। वस्तीर माई पूरे देशेर माई, हा, प्रचार कीधो। कीधो। मार जयकार कीधो। कीधो। पण भगवान ओरे सारू अवतार लीधो। हा वा। हा? लीधो। हा, अवतार लीधो। हा वा। करताणी आज नकेती चीरो मेरे भाइयो। हा वा। वर मांगो तो। हा। दन मरे वाळो छेनी, दोपेर मरे वाळो छेनी। छेनी। सांझ मरे वाळो छेनी, परभाती मरे वाळो छेनी। माई कोनी, बारा कोनी। बारा कोनी। हेट कोनी, उच्च कोनी। आसो। हा। पण भगवान ओरे सारू अवतार लीधो। लीधो। नरसिंह रूप लीधो। हा वा। शियेरो शिर लगायो, हा। धड़ मानवेरो। शाबास। देखो मेरे भाइयो, हा। अन नकेती चीर नाको। चीर नाको। ढेरी फोड़ा लीधो। हा। जे अहंकार कीधे, हा। गर्व कीधे, ओर भगवान चिरज वाळो छ। चिरज। हा, हा। पण, हा, गतेती चले जावा दो दिनी चांदनी। चांदनी वही अंधेरी रात। एक दन अंधारो वे वाळो वे। वाळो। दूधेरो दूध बाबा, पाणीरो पाणी। नदीन पुरयायो, दोई काठ भरताणी। बड़े बड़े झाड़ हेट छिदे वेन पड़। कुंदळारे नहीं करारे वाळो। ए गमा दियो वेळ, ए लागा कोनी वेळ। अब कोनी बच घर वाळो। भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं। खरेरो खरो खरच आणि खोटेरो खोटो। हा? हा। नीतीती चालेवाळेर विजय वच। वच, वच। हा? आछो कार्य वच। वच। अनीतीती चालेवाळ। हा। मसळा गे। हा वा। दूधेरो दूध बाबा, पाणीरो पाणी। हा, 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 हा। नदीन पुरयायो, दोई काठ भरताणी। ए वारे भाई। बड़े बड़े झाड़ हेटा छिदे वेन पड़। हा? कुंदळारे नहीं करारे वाळो। भले भाई भले, ए गमा दियो वेळ, ए लागा कोनी वेळ। अब कोनी बचा कर वाळो। मोटो झाड, हा। दीदी कासरार माई बेडे आयनी। आयनी, आयनी। नंदीर कांटे पे खबार झाड बेडार झाड छेनी जको झाड। हा बा। हम छा तो कोई छेनी। हा? हा। बड़े बड़े पुरे छेटी हटा दीने। हटा दीने। पण भगवान। हा। वरेन परेन पुर नाखो। नाखो। नानकास पुरी चाट पी कोनी बात। हा बा। हा? हा। भगवानेन वाटो ये तलायनी काई को। तलायनी। झाड्या पुरायो। हा बा। वेतो जारो। जारो। शेंडा जमीन में। हा, बुड उच कर बुड उच। हा बा। अन लहू बिचारो। हा। नानक्यापणेती वापर कीधो। वतच नवगो। वतच नवगो। हा। पाणी ज्यादा वेगो। हा। अलादी नवगो। नवगो। पाणी कमी वेगो। हुबो रेगो। अलादी हुबो रेगो। कलडो ठक। करताणी विनंती करू छु मेरे भाइयो। हा। नानक्यापणेती जगेर माई मळच। गुदळा नाही रो, हा। गुदळा नाही। लीनपणी देगा देवा। हा। मुंगी साखरेचा रवा। शाबास। साखर्या। हा। मळच किडीन। मळच। मळच। हा। पण नानक्यापणेती वापर करच करताणी। करच, करच। मकोडान वाटच। हा। हा? हा। या म गोळेर भेली लावच काय? लावच काय? बेटा तार कडच गाई दी। हा, हा। हा? हा। हंकारेती मेळ लागे वाळो छे, लागे वाळो। छेनी। करताणी संत सेवार माई वेळ खर्च करा। हा। आछे कार्य करन जावा। जावा। आगे चलती है गोली, पीछे होते आवाज। कोई तरी आठवण, हा। कोई तरी ध्यान करी करी चाय। चाय। हा। करताणी हा। भजन को। ये साधु रे मेळे रे माई रे, मळ राम नामेरी दवाई रे। अरे संते रे मेळे रे माई रे, मळ राम नामेरी दवाई रे। आ, ये साधु रे मेळे रे माई रे, मळ राम नामेरी दवाई रे। अरे संते रे मेळे रे माई रे, मळ राम नामेरी। वापर करेनी। हा वा। म छू तो कोई छेनी। हा। हा? हा। वाल्या। वाल्या। हा? हा वा। मनक्या मारन कुटुंबेन पोसो। पोसो। हा? हा वा। छेनी जको टनाटन खरायो। खरायो। हा? हा। देखो, कतरा उधार होगो मेरे भाइयो। हा। पण जना ठवती लीधो, हा। जना मेळ लागो, जना मेळ लागो। वालियान मळी रे संगत। हा। नारदेरो रूप लीधो भगवंत। हा, हा, हा। उपदेश मळो। हा। वालियान कळो। अरे भाई। जना मातो टेको पगे। नाही रे, मारा मना बेरी दवाई रा। अरे संतेर मेळ रे। नाही रे, मारा मना बेरी दवाई रा। अशेतराती वाल्मिकेन वात कळीच कोनी। कोनी। काईच जगेर माई देखोच कोनी। कोनी। आंग बात जाणो कोनी। कोनी। भगवानेन अवतार लेर काम पड़ो, अवतार लेर काम पड़ो। भगवान दूसरे रूपेम जायू। जायू। काटो काढिये। हा वा। हा? हा। भगवान नारदेरो रूप लीधो। लीधो। नारदेरो रूप लेताणी। हा। वाल्मिके कन धाटो। धाटो। हा? हा वा। वाटेती चल्यो आरो। हा वा। वाल्मिक एवढीती मारे सारू। शाबास। हा तो खूप जोरेर शिकार आहे। हा वा। हा? हा। हात जोडो, जोडो। नारद। नारद। हात जोडो। हा वा। वाल्मिक। हा। सामळजो। सामळजो। मानजो। हा वा। हा? हा। मान। हा। जर भलो वच। वच, वच। हड। हड। कुण सामळे वाळो? हा, असे तो कैक चले गेला तार सरी। सारी लबाडी छोड। हा। तू जीव बचाय सारू के लागो वेला। मार चाट मारन जाईस। शाबास। करताणी। हा। वाल्मिक, हा। नारदेन केला वाल्मिक। हा। मन मार काट ओर बदल काई छेनी। काई छेनी। तारो धंधो छ। हा। पण म अतराच कूचू। हा वा। तू अतरा दने जो काई कीधो छी। हा वा। पाप कीधो छी, कांड कीधो छी। हा। जीव हिंसा कीधो छी। हा। अन तार कुटुंबेन आजे ताणी पोसतो। पोसरो छी येर हिशोब लक लागो। तार घरे लोकुन जान पूछन आजो। हा वा। तार बेटा बोडीन पूछन आजो। पूछन आजो। एर वेली वाट, ये मिशेदार रोचो। कोई। रेते कोई। हा वा। हानु करताणी। हा। वाल्मिक घरेन गो। गो। बीरेन पूछो। पूछो। नी। अतरा दनेर तोर खरा कला आय तो। टकाटक रखाड मेलो छू, गेणा गाठा नाक मेलो छू। हा वा। केरी धुराप कामेर कोनी मेलो। हा। हा? हा वा। जाय दिनो कोनी। कोनी। हा? हा वा। म अतरा दनेर पाप कीधो छी, वेले बाटी हिस्सेदार ठीक छेनी। हा, थोडसे बोलना के लागो तू। थोडसे तो लेला। लेला, लेला। होड के लागो। हा। बाई ऊपर हात कर दिनी। जेर हात तुटे ओर। भरी एक लागो। जेर हात तुटे ओर गळ भंदिया। गळ भंदिया। बेट, हा। बीरेन हानु को। हा वा। बीर भी हानु के दिनी। के दिनी। बेटान पूछो। हा। बेटा भी ऊंचे हात कर दिनो, बोडी भी ऊंचे हात कर दिनी। कर दिनी मेरे भाइयो। हा वा। वाल्मिक धाटो जारो, वाल्मिक धाटो जारो। पगेर माई माथो टेको, पगेर माई माथो टेको। हा, आसूती पग धरागे नारदेर। हा वा। माथो पगे माईती काढो कोनी। काढो कोनी। भगवान। हा। आज मन कळगो, मार्ग वता, कळगो। हा वा। मन मार्ग वता, मार्ग वता। जो काई वेगो विये, जको माती गलती वेगी विये। हा। पण विनंती करू छू। हा। ए माईती मन तरे सारू उपाय कर। मार्ग वता, मार्ग वता। जना नारदेन के लागो, जो के लागो। हा। राम नामेरो जप कर। जप कर। तारो उद्धार वेजाय, उद्धार वेजाय। वालिया नामेती तरगो। वालिया रो वाल्मीक वेगो। राम जल में आंग। सापो रामायण। नाम रेगो ये पुराणे। अरे साधु रे मेळ रे। वालिया नामेती तरगो। वालिया रो वाल्मीक वेगो। राम जल में आंग। सापो रामायण। नाम रेगो ये जगेरे। अरे संतेरे मेळ रे। हाव, हाव, हाव। अशा तराती। हा। भगवानेर नाम घेता वाया गेला। ऐसा कोनी ऐकला। भगवानेर नामेती नाश वेगो छ। हा। आज ताणी सामळेम छेनी। छेनी। करताणी संत के, संताची सेवा दे मला देवा। हाव। स्वार्थ होईल या जन्मा छे। हा। ए जन्मेर स्वार्थ जर भलो जर करले विय, हा। संत सवासेम जावा, संत सवासेम जावा। वाल्या राम नाम, रामेरो जप कीदो। कीदो। वारुळ डिलेप चढगी। चढगी। भान छेनी मेरे भाइयो। हा, हा, हा। राम जन्मेर आंग रामायण लको। रामायण लको। हा, वा। मोरेर पंखेती लको मेरे भाइयो। हा। आज जगभर कीर्ती रेगी, कीर्ती। रेगी। अल्या पडी ती भाटारी चीळ। संतेरी पडी ओप धूळ। उजळ वेगी। कीरती रेगी। नाम मेलिये जगेरे। साधुरे मेळेरे माई रे। आयला पडी रे भाटारी चीळ। संतेरी पडी ओप धूळ। उजळ वेगी। कीरती रेगी। नाम रेगो ये जगेरे। साधुरे मेळेरे। देखो। हा। अहिल्या। हा। न दोष लगाता। हा वा। इंद्र चंद्र। शाबास। कुकडेरो अवतार लिदे। लिदे। रूप बदलाय। बदलाय। अन गौतम ऋषी घर जावा। हा वा। बांगदा। हा। गौतम न्याहाणे चल जावा। चल जाव। अन जाय नंतर। हा। अहिल्यारो छेड़ करा, छेड़। केरा। 12 वाजता। हा। रातेर 12 न मेरे भाइयो। हा। इंद्र चंद्र कुकड़ बणगे। बणगे। बांग दीने। दीने। बांग दे नंतर गौतमेन वाटो। हा, आज 4 वाजगे के लागो। 4 वाजगे, मन वेळ वेगो काई को। हा। मारनी जागी कोनी। हा। गौतम घाई घाई उठो। हा। कमंडलू लेताणी हांगोळीन चलोगो। न्याहाळे चलोगो मेरे भाइयो। हा। गंगा माता हात जोडी। जोडी। नारा। हा? हा। वाल्मक ऋषी ना? हा। वाल्मी। हा। जरा देख। थांब। थांब, हुबल। हा। हुबर। हा। मेरे भाइयो। हा। जना गौतम जको विचार कीदो। कीदो। काईतरी संकट छ काई को। छ, छ। हा? घर तारे ऊपर। हा। काळ छ। काळ छ कला। काळ कोईतरी रचना आय छ। हा। घाई घाई आन देखो। हा। हा, तो इंद्र चंद्र छेड़ कीदे, छेड़। कीदे। संतेर गौतमेरो शेप लागो। हा। जनाती चंद्र ग्रहण। लागच। सूर्य लागच। ग्रहण। हा। आजे ताणी डाग निकळो कोनी, डाग निकळे वाळो छेनी। आवडी संतेर my power छ मेरे भाइयो। हा। अन अहिल्या जको पगेर माई माथो टेकी। टेकी। हा? हा। माफी करल। हा। न दोष लगाता न काई करता। हा। मन के लागो तू भाटार शीळ बणारो छी। शाबास। मारो उद्धार कुबिय। महाराज मन माफी मांगू छु, माफी मांगू छु। जो के लागो राम प्रभु आय। हा। और तार ऊपर धूळ पडिय। जना तारो उजळ वे जाय, उजळ वे जाय। अशा तऱ्हाती संतांची सेवा दे मला देवा। हाव। सार्थक होईल या जन्माचे। जन्माचे। संतेर सवासेम रेवाळेर। हाव। भलो वच आणि उद्धार वच, उद्धार। तुकारामेरो चालू कीर्तन। लाखो जनता बेटी सांभळन। अरे दृष्ट लोक शिवाजीन देख। उभे वेरे मंडपेरे। साधु रे मेळे रे। तुकारामेरो चालू कीर्तन। लाखो जनता बेटी सांभळन। अरे दृष्ट लोक शिवाजीन देख। उभे वेरे मंडपेरे। साधु रे मेळे रे। अशे तराती। हा वा। देखो मेरे भाइयो, तुकाराम महाराजेर कीर्तन चालू। चालू। दृष्ट लोक काटो काढे सारू। हा वा। शिवाजी कत लाभ, कत सपडाव करताणी, हा। तुकाराम महाराजेर कीर्तनेम जान बेटो। बेटो। जीव बचाय सारू। हा वा। पण संतेर कीर्तनेर माई, कीर्तनेर माई, हा। केनी मारे देवाळो छे छेनी, छे। हा, डाग लागे देवाळो छेनी। लागे दे। कीर्तन भंग वे जाय करताणी। हा वा। आपण घडी भरेन कीर्तन बंद वे जाय, सारी पब्लिक उठन चली जाय। जाय। अन जाय नंतर मेरे भाइयो, हा। कीर्तन बंद वेगो। वेगो। दुष्ट लोक तयारी करमेले। करमेले। पण भगवान, हा, असो खेळ्या छ। छ, छ। जसो शिवाजीरो स्वरूप वेतो, हा वा। शत्रुरो स्वरूप बणाना। बणायो। हा, हा। ओळखू कोनी आय दिनो। कोनी। केन मारा, हा। मुंडेर माई आंगळी नाकली, सारी आंगळी। मांडवा शिवाजी, शिवाजी वेगो। आवडी संत सेवार माई पावर छ मेरे भाइयो। छ, छ। करताणी काई न काई करा। हा। आणि केल्याने होते आधीच। केले पाहिजे। कळू लागे जना आचरणेर माई उतरा, आचरणेर माई। उतरा। जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो। जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो रे। आहा, जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो। जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो रे। ए हांभळो ई अनमोलेर, वळण लगायेन सतसंगेर, मनमानी मचलायेस मनेर, जगन आचो केचा वेतो ढंगेर। भरमेम मत रेजो, चुकालो वायदो, जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो रे। आ, देह मळो ई अनमोलेर, वळण लगायेन सतसंगेर, मनमानी मचलायेस मनेर, जगन आचो केचा वेतो ढंगेर। हारलेरी नींद मत लेजो, चुकालो वायदो, जिंदगीरो करलो वायदो, चुकालो वायदो रे। जिंदगी मिली सोने की, सोने की। बार बार नहीं आने की, आने की। पुन्हा पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी। पुन्हा पुन्हा असो स्वरूप मळेवाळो छेनी। छेनी रा। अनमोल किमतेरो देह मळो छ। हाव। रतन कु करो जतन। जतन। हाव। नी तो चले जायो। हाव। करताणी मेरे भाइयो, हाव। देह मळो अनमोलेर, वळण लगायेन सत्संगेर। सत्संगेर। मनमानी मत चला मनेर। हाव। जग आचो के चाल, कम से कम शेजारा पजारा तरी। हाव। नाम काढी चाल, नाम। काढी चाल। एक माटी जको हमारा त। हा। निरा लाणा लगावाळो। लगावाळो। हा? तमारा एक तांडेर। हा। दी तांड तमारा त कोनी मना। हमारा त छ। हा, सो काय प्रत्येक वस्तीर मा एक एक छच। हाव, हाव। हा। हा। हा, करताणी। हाव। एके तांडेर चार तांड करेवाळो। करेवाळो। एके घरेर दी घर करेवाळो। करेवाळो। हानू करता करता पुरे तांडेन वेडो ल्यायो। ल्यायो। हाव। अब लाय नंतर। हा। काईक दनेन वय उमर वेगी डोकरार। हाव। हा? हा। हा? मरे घाती आवगो। आवगो, जग बाज पकड़ बेसगो। हाव। हा? बाज पकड़ लीधो। जना बाज पकड़े नंतर एक व्यक्तीन केलागो। हा। बाबा। हाव। मार लग आजो। आजो। आय नंतर। हा। बेसगो। बेसगो। काय होगो दादा? काय? कोनी, एक बात के जाऊं छू, चालतू छेड़ा केलागो। हाव, हाव। हा? हा। चालतू छेड़ा बात के जाऊं छू। केला। काय केची? हा। हा। माती केलागो तांडेर, तमार तांडेर खूब नाश वेगो, सत्यानाश। नाश वेगो, आचो। हा, वेगो तो वेगो। हाव। बस काय करायचं? काय? अरे कोनी? हा। आज न सवार सवार न परम मरियूं। हाव। आ मरे नंतर। हा। मन जागा आज कोनी मळ। कोनी मळ। आज जागा कोनी मळ करताणी। हा। म तोन एक बात के जाऊं छू, ध्यान रखाड़े। रखाड़े। काय करे छ केलागो? काय? आज न सवार। हा। 4-6 मिनार पामणो छू। हाव। म मरगो। हाव। अन मार लाश बटान ले जायो। ले जायो। अब ले जाय नंतर। हा। वाटे पर झाड़ेन। हा। टांग दीजो। टांग दीजो। अब टांगे नंतर नंबर वारी एक एक जोड़ा मन मारजो। मारजो। मन केलागो पवित्र वेजाय। वेजाय। वेजाय नंतर मन जागा आच मळे, आच। मळी। अन मळे नंतर पछ काई दनेर बाद डोकरा जको खर्चागो। खर्चा। अब खर्चाय नंतर। हाव। माटीन वात ध्यान आवगी। ध्यान आवगी। थांबो, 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 उभरो। हा। काय वेगो? काय? ऊ मन वात केगो छ केलागो डोकरा। हाव। अब डोकरा वात केगो छ तो काय? काय? नंबर वारी केलागो मन मारजो, म मरे नंतर केलागो। हाव, हाव। दिने झाड़ेन टांगताणी। टांगताणी। हा? हा। नंबर वारी एक पगेर माई जोड़ा, एक हातेर माई जोड़ा। जोड़ा। मारताणी आधे लोक पर चले गे, आधे वरज रेगे। रेगे। अब रोडेती लेगे ते बिचारेन। हाव। हा? हा। पोलीस वाळेर गाडी आई। गाडी आई। साले बोले, हा। जीते आदमी को मार डाले। मार डाले। फांसी देके बोले। मार मारन मार नाके केलागो। हा, जोड़ा मार मारन मार नाके केलागो। हाव। बैठो बोले कब गाड़ी में। गाड़ी में। तारो सत्यानाश जावा। हाव। लोकरेन केलाग। हा। जीवतेपणे बागो तो बागो। बागो तो बागो। अन मरे पर भी बागो, मरे पर भी बागो। आशे तरार बागो मत मेरे भाइयो। काई काई करन चले जावा, काई काई करन चले जावा। बचपन सडा लाग वटाल फेल। जवानीर धुंदी माई सदेर खेल। आव जाय फाटा कंडक्टर मार दिया बेल। दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती. वस्ती. दया धर्मेरी बोली बोला मिठी. हा वा. अभिमानेन हाकाला छेटी. छेटी. घमेंडी दाळा. दाळा. एकांदी तुरी गाळ देच मारी माता भेन. हा वा. तुरी गाळे नंतर, हा, कुची दाणा गळेनी. गळेनी, गळेनी. आणि गळे नंतर हा वा. एकांदी दाणा गळेनी. गळेनी. ओन बाईपोरी काई की? काई की? दुकड दाणा. हा वा. ओसो दुकडपणो काढन फेका मेरे भाइयो. फेका, फेका। अन नुळी नुळी बेजावा। बेजावा। करन तयारी करलो, तयारी। करलो। गुरु एक पारसेर खान, मानव ये लोखंडे समान, ये घरे मा हिरारी खाण, ये हिरारी करो पछाण। भरमे मा मत। तुझ आहे तुझ पाशी न परी तू जागा चुकलाशी। चुकलाशी। आपणो आपणे कन भरोसो, तारो तारे कन छ। हा, टाइम कमी रेगो, परिचय रेगो दादी। हा, तो ओरे वास। हा। कळे दो, अन कळान लेला, कळान। लेला। नीती ती वागलो रे। मी तो घर वेरो घर रिया ठालो रे। मिठे दाख बोललो। ए, चोखे ती चालो। मिठे दाख वागलो रे। ओ किमितिया रे गाजर गवत। हा। चार दन घणो किदो गुदगुदट। गुदगुदा। ढोरू ढांडूर चारो सदेर ना वेद। वेद। आगाय तेन ऊपर न निकळे द। अरे भाई वाह। प्रसुट पाडो पालो। चोखे ती चालो। ओ किमेतिया रे गाजर गवत। आहा। चार दन घणो किदो गुदगुदट। गुदगुदा। ढोरू ढांडूर चारो सदेर ना वेद। हा वा। आगाय तेन ऊपर न निकळे द। अरे भाई वाह। प्रसुट पाडो पालो। आहा। चोखे ती चालो। हाव, हाव, अशा तराती हुई सेवा तमारे चरणी अर्पण करू छु आणि मारो पत्तो दे दू छु। हा, समाधान महाराज, रेवाळ झरंडी, झरंडी। मुक्काम झरंडी, पोस्ट सावरगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला। हा। मराठी मज कूछून महाराज। हा, का। Mobile number. हा, हा। 9767589585। 9767589585। जिलकरी नंबर द। हा, 96। हा? तू केदे नोम कनी? हा, 9657233790। हा। माईक कन कर। 9657233790।